परल जरूरिया, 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 जरूरिया रे रानी माँ, आज तेरा दिन जल्दी सयाबी है, जल्दी सयाबी है, जल्दी सयाबी है, जल्दी सयाबी, हे गे। चश्मा खोल ले बाबा, आइलो। की जरूरी हो गए? चश्मा खोल। एक चश्मा खोल ले बाबा, आइलो गे बड़का बाबा। गे बाबा छै हमरा। हाँ, तोरा बाप छौ ने। गे। एक देख लियो रे गे। कत्ता छै गे? ए ओतऽ छै। ओतऽ कुर्सी बैठल छै। हाँ, हते हते दाढ़ी छौ। चल तऽ देखै छियै। जल्दी छौ। ए, अच्छा देखियौ तऽ बाप लग जे चश्मा लगा के जेते ठीक लागै छै। हे गे, बाप के सोझ में नहीं पिन्हे छै लोग चश्मा गे। ओ ए खराब छौ। जन्मतिये जखनी जन्म ले तखनिये खराब रहे। हे गे, यहाँ बाबा छै गे। ई नहि छै, हे नहि छै, गमछा ओढ़ि के। एने कतऽ छै गे? हे बाबा छै हे गे। हाँ। हे गे, पकड़ा आनते के ने लखा नहीं छै, पकड़ा दे हाथ धर के। बाबा के पानि नहीं देली। ए गे रानी माँ। अहाँ गे। उएह रे तोहर बाबा। हे गे, तू तऽ जेना कर छै हमरा लागै सुझबे नहि करै छै। हम जानै छियै तोरा लखा होइ छै। हे गे, सब तऽ देखी। अच्छा लगे। बगल में जे बंदर छै एगो, एक इहा बाबा छै देख के दांत काटतो। प्रणाम बाबा। हेलो हेलो हे ओ बाबा। हाँ रानी जी, हे, खूब खुश देखियौ। रह, जियत रहिया, चश्मा लगाबैत रहिया, बैठ। एहो बाबा। हाँ, एकरा देखा रानी में जी। डर होइ छै। डर होइ छै। ए महावीर जी, कनिटा शांत रहियो ना, काम के बात करू ने तऽ ओन्ने से आबै हेतै बहिन बहिन कहना अपना आर के भागि जेबै तुरते, तऽ कनिटा शांत भए के रहू। ठीक छै रानी जी, बैठू। तखनी से तैया से हमरा बहुत तंग करलक रानी जी। हाँ एकदम आब दैया हाथ देखबै की। हे रानी जी, हाँ अहाँ के दुआर पहलू या हाँ बाबा। खाली हाथ दक्षिणा देने बिना हाथ देख सकै छियै? अपने देखियो ने बाबा, हमें देबै दक्षिणा। आ भोरे से बोहनिए खराब छै, ओना हाथ देखबै से अहाँ देबै दक्षिणा? हम देबै बाबा, देख दियो हाथ। अच्छा ठीक छै, एहिमे से बताबू के सब ई सब, ई के सब भेल? हमर दुनू नौरी छियै। अच्छा नौरी छियै। हाँ। ए दैया, एना एना की करै छौ? महात्मा के नहि देखलो कभी की? हेगे हे, क्यों ना करै छी बाबा? हेगे लुच्ची तरह करै छी। हेगे छोटकी क्यों ना करै छी? अच्छा हम पूछै छी पहिले रानी जी से, तब तोरा के बात करिया। हे रानी जी। हाँ बाबा। ई नौरी छिया? हाँ। पढ़लो लिखलो छा? हाँ बाबा। अबरी दल कर इंटर के एग्जाम फेल हो गेलै, पढ़बे न करे रे कहियो। अच्छा ठीक छै रानी जी, तब पढ़ल लिखल छै तऽ हम पतरा से देखबै ने, उ ओना जे केना बोलै छा, देखबै? उ जे ओने से बोलै छा, हाँ। वएह पढ़बै रहै। वएह पढ़बै रहै। ओहो मास्टर के हम चरसा के तोड़ि देबै। अबरी रुक ने। हे दैया, पहिले तोहर देखबो क्यों कर। हेगे क्यों ना कर छै हेगे? ओ महात्मे के चोट लागे छै। हे दैया। हाँ। अच्छा ठीक छै, ककर देखबो पहिले? ए रानी जी, अहाँ फरियाबू पहिले। तोहर के कोई एगो देखा ने गे। आइ पहिले हम फरिया दियौ बाबा। एहिमे देखियौ तऽ बड़की के लगन आर देखने सब चीज बियाह शादी आर के देखियौ, दिन आर करियौ। देखलिए कोन पढ़ाई करै छै? तैं तऽ फेल ओकर विद्यार्थी करै छै। ए ई सब कोनो बात नहि छै, हमर विद्यार्थी तऽ इंटर में फर्स्ट डिवीजन करे छै, साइंस रहे आर्ट्स रहे। ठीक छै, हेने कनी हेने दूर से बैठू, हेने हेने एकटा पीछा खसक के हाथ देखाबू। अरे वाह। हे रानी जी। हेगे हे बाबाजी दिसन जेबही? हे देख हेगे। ए रानी जी, ए से तारा। ए बाबा हे। बाबा तुरंत गायब भए जेता। रानी जी बहुत तंग लगा तक। हे बाबा। अहाँ सब पहिले बाबा, तऽ हे। भए जाइए। ए महावीर जी। बाबा। हाँ। आइ जे बना ओना करबै तऽ निकालि दे बाबा। लागै छै हवा निकालि देता। ए दैया, अच्छा ठीके छै। हाथ ए बाबा। हाँ। आगू में उजरा हंगा वाला के देख दियौ तऽ। पहिले अखन जजमान अगर हमर तीनों तैयार छै, पहिले एकरा मुड़ लै छियै तब दोसर के देखबै। ठीक छै। ए दैया। हेगे हे। ए रानी जी। एगो बाबा से देखा ले, एगो एकरा से देखा। ए रानी जी, अहाँ सुनियो, अरे सुनू, अगर झूठ बात देतै हाथ तब पकड़ ने लेबा। नहीं हाँ ठीक छै बाबा, ठीक देखियो। छै। ए हैरोस, अरे वाह। ए दैया, अच्छा चलो दैया, काम की बात कराया। हे दैया, कहै छै हाथ टूटतै तऽ हाथ नहि देखिए की। हे की करै छौ? हाथ के मोचारै छौ? तोरा बाबा पर विश्वास नहीं छै तऽ जा अपन हाथ रखो, हम नहीं आइ देखबै। काल्हि बाबा बहुते राम रहीम फरले यऽ, कनिटा बढ़िया से देखियौ। ठीक छै। हे रानी जी, अहाँ सुनियो। हम सुनै छी। एकदम हम वेद फटाफट कर रहल छी। हाँ, जल्दी करियो। ठीक छै, अहाँ सुनियो, तुहो सुन दैया। सुख सुनुक चरतारा, मंगल के भिनसारा, अगहन पंचमी के दिन बेर। ई तऽ अगहन पंचमी चलि गेलै, अगला साल के इंतजार करू मरू। हे गे। हाँ। आ मन दुरुस्त भेलौ ने? हे गे। हे गे, अबरी बियाह नहि हेतै, अगला बेर हेतै। गे दैया, तोहर तखन उमरे ने भेलो, हाथ कथी ले देखाबै छी? ए हो बाबा, आइ काल्हि दुनिया संसार में छोटकिए के पहले बियाह भए जाइ छै। अच्छा ठीके छै। हे दैया, ठीके छै, एखन अगर भाग रखा ठीक छै, एखन 2 साल के बाद हेतै। मर के रख। बाबा हे यौ। हाँ दैया। पत्रो और रखने छियै? एकदम पतरा रखने छियै रानी जी। अहाँ गाँव डर भेलै तऽ फट दे के निकालि दी। हाँ। हाँ, हे गे, हे। अच्छा निकालै छै, निकालै दऽ दैया के। हे दैया, अरे बाप रे, पतरा से दही दही चूड़ा बहुत खेलिए, तोरा के चीर चारि दऽ भरे। हे हे बल्ले, दही चूड़ा वाला चीर देलक रानी जी। आब हम नहि रहि सकै छी से तारा। तऽ बबो के ढकले लागै छै ओने। कथी ले फाड़ि देली गे? हे रानी जी, एते बियाह शादी के लगन वाला छोड़ देलक, दहिए चूड़ा वाला फाड़ि देलक कि खेबो नहि करते घुरि के ई महात्मा। एगे ओना नहि करिए, कर दे बाबा के। हे रानी जी। हाँ। ठीके छै, पतरा के हम खोलि रहल छी बढ़िया से। खोलन गेठरबा बाबा, निकाला पतरबा हमरे बाबा जी। उचार दिया दुआरी हो सगुन हमरे बाबा। उचार दिया दुआर हो बाबा। हे रानी जी, बोलियो बाबा। हे दैया। हाँ दैया तोहरा हमरा जितना रानी जी अहाँ के दुआर में घुसलिए ना, हाँ अहाँ के दुआर पर कार कौआ रास्ता काट देलकै और टाइम मारि देलकै, हमर जतबे खराब भए गेलै। रानी जी आब अहाँ को नहीं रहो, हम जाइ छी हे से बाबा, हे हे बाबा। हाँ बाबा बताबियो ने अहाँ के हम जे बतेबै। हाँ अहाँ सुनबै बढ़िया से। हम एकदम सुनै छी आ बाबा। जे सच्चाई बात हेतै हाँ ओकरा अहाँ हौ कहबै, नहीं तऽ झूठ में नहीं कहबै हौ। नहीं नहीं झूठ में नहीं बोलबै बाबा। आ झूठ में कहबै हौ तऽ हम तुरंत अहाँ के दुआर पर से चलि जायब। नहीं नहीं बोलियो ने। ठीके छै रानी जी। अच्छा रानी जी। हाँ बाबा। शनि रवि शिवरात्रि हाँ आ पत्ता दिनो रात्रि, सही बात छियै। नहीं नहीं सही बात छै बाबा। आ झूठ हेतै तऽ अहाँ कहि दियौ। नहीं नहीं झूठ नहीं छै। ठीके छै रानी जी, जा रहल छै ने सीधा। हाँ ठीक छै ठीक छै बोलियो। कोई बात नहीं छै, ओहि खातिर तऽ पतरा से देख दै छियै। रानी जी। हाँ अहाँ क्या हम कहै लए चाहै छियै अहाँ गोसेबो? नहीं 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 गुस्सेबै बाबा, अपने बोलियो ने। ठीके छै। अहाँ के लहरा पोपीपुर लगैया। हाँ बाबा। अहाँ के लहरा के खबर कहि दे। कहियो ने। ठीके छै, अहाँ के लहरे के खबर कहै छियै। बाप के नाम कृति पासवान छियै। हाँ बाबा। आ my के नाम रंभावती। हाँ बाबा। अहाँ के भाय धर्म के पनियार यऽ। हाँ बाबा। अरे सत्यानाम हे से बाबा हे बैठियो ने। की भेलै बाबा यौ? अरे तोरी करे दम फूले लागल, सांस लेल दियो। पतरा हमरा पर भड़का देलकै। देख दैया तुम बढ़िया से देखियो। हे रानी जी। हाँ बाबा। आब तऽ हमरा कहल बिना रहल नहीं जाइ छौ। नहीं नहीं बोलियो ने रहल बाबा। बिना आब कहल नहीं जाइ छौ। बोलियो बाबा। हे रानी जी। हाँ अहाँ के भाय के नाम ज्योति है। हाँ बाबा। तोरा भैया के कोढ़िया फूट गेल। हे बाबा हे हे बाबा हे। बाबा हे। हे रानी जी। हे अहाँ के बिलाती और उछलै यौ। बिलाती नहीं उछलै, अहाँ के तऽ नोरिया हमर पचघोड़ा के झाड़ि देतियै। बैठियो ने बाबा। हम तऽ कहलियै रानी जी ओने से दौड़ ले झाड़ू लगे, हम भागी गली देके। की भेलै बाबा हमरा बताबियो ने। कहलू अहाँ के भाय धर्म के पनियार में हाँ आ धर्म के व्यवहार करे हुए में चुक गेल। हाँ ओकरा सुंदर काया का तोड़ के हाँ कोढ़िया कुष्टी निर्माण बना हे देलक। यौ बाबा की बोलै छियै? ठीके हम बोलै छियै, तें तऽ हम भागै रहियै। नहीं बाबा एहन बात नहीं बोलियो। हमे कहै छी की जानै छियै, अहाँ सुनने जइयो। हमरा तऽ समयो नहि छै आ दोसर जजमान एकदम खड़ा छै, दही चूड़ा वाला तऽ चिड़िए देलक। नहीं नहीं तो और कहियो ने बाबा, और छै कोनो बात? एकदम बात छै। अहाँ जते सुंदर महल बनेलियै ने, हाँ आ यहाँ से चमकौआ साड़ी पिन्हने छियै। हाँ आ घोड़ा घोड़सर हाथी धन बीज संपत्ति। अहाँ के जब भैया 2 रुपया ने ओकरा जे कोढ़िया कुष्टी बन छै घा। हाँ बाबा। तऽ पछिया बहै छै तऽ पूब के नहाबै छै रानी जी, आ पूर्वा बहै छै हाँ तऽ पश्चिम के नहाबै छै। ओकरा देह में तऽ माछी लहू पीज सब, आ माछी जे ओकरा देह में करे छै हम। हे हे रानी जी अगर माछी उड़ के अहाँ के देह पर पड़ गेल तऽ अहूँ के कोढ़िया भए जायत। हे बाबा हे बाबा हे यो कोनो जुगती लगा दियो बाबा। आबरी ने रानी जी अहाँ एलियै सीधा सिलेंडर पर, जगह पर ले ने जुगती लगा दे। हाँ लगाबियो ने बाबा। हे रानी जी। हाँ एगो मुश्किल के 100 उपाय छै, अहाँ मानबै तऽ कहम आ नहीं तऽ हम बाबा दोसर लेकिन के एक दुआर बात पर कहै चलि छी जायब। बाबा। हाँ एकेटा हमरा भैया छै। अच्छा केना के हम द्वार पर से कहबै भैया चलि जाओ? हे हे। हे रानी जी, हे रानी जी। हाँ बाबा। अहाँ कुत्तो आर पोसै छियै? अहाँ लग आयल रहे कुत्ता। बाप रे, हमरा तऽ छड़किए जैतियै देह पर, हम बचि गेलियै। हाँ हो के नहामे कहबै महात्मा भैया ने होता होदरा के कहबै चल जइहा हो हमारा हो दुआरे। आहो के नहामे कहबै महात्मा भैया ने होता होदरा के कहबै जइहा भैया हो हमारा हो दुआरे। के नहामे कहबन बाबा हो, भैया ओसो हमारा के कहबन। अइहा भैया हो हमारो ओ दुआ ओ। हे बाबा, केना के हम भैया के कहबै हो भैया तू हमरा दुआरि पर से चलि जा। हे रानी जी। हाँ बाबा। हम तऽ कहलू हमर बात मानबै तबे कहब, अहाँके तऽ हम कहि देलू आधा से बेसी। बाबा अपने तऽ कहै ठीक छियै, अच्छा। लेकिन एकेटा भैया छै, एकेगो बहिन छै हम। हे रानी जी। हाँ बाबा। अहाँ बीमारी से डर नहीं है अहाँके? हाँ बाबा, बीमारी से तऽ डर होइ छै बाबा, लेकिन कोन जुगती लगा दियै? जुगती तऽ 100 छै, लेकिन अहाँ करबै तब अहाँके कहि दै छी। ठीक छै, करबै बाबा, अपने बोलियो। अहाँ जे ई साड़ी पिन्हने छियै रंग बिरंग के चकमकवा, हाँ। अहाँ नौरी के हाक दए के कहू, नौरी सुनो तऽ अहाँके से ज्यादा। हाँ। हे रानी जी। हेगे सलखी दागे, हेगे हेने महात्मा जी बोलबै छगे। एगे थोइ चुटल। बोलियो बाबा। हे गे नौरी। आगे। ई जे रानी जी के से साड़ी पिन्हल छौ, हाँ। एकरा खोला के की आ भेलै? तोरा जे देरो भंगलका ओ पिन्है ले और रानी जी के साड़ी तू पिन्हा दे। उजला। ना, उजरा ने, कोनो साड़ी पुरनका पिन्हा दे। भांगल फूटल। हाँ, भांगल फूटल। करके जगना। हाँ हाँ, अहाँ परसौती के रूप धए लेबै ने रानी जी, परसौती के रूप अहाँ धए लेबै, ई साड़ी के खोलि देबै आ पुरनका साड़ी पहिन लेबै आ जब अहाँके भैया आयत, हाँ बाबा। जब अहाँके भैया आयत ने, हाँ। तऽ नौरी लेके खपटा में घोर आ फुच्ची में पानि आ जो घोड़ा के से घोड़सार में कते दिना से पिसा पिसा के से घोड़ा के दे रहिए, हाँ। वएह सरलका गर्रा के करि के सतवा भेज दियो। ठीक छै बाबा। ठीक छै रानी जी। आ अगर अहाँ हमर बात नहीं मानबै और से नौरी लेके से भेजबै, हाँ। कनिटा डोर दए देबै, कहि दिया हो भैया नौरी कहते हाँ भैया हाँ तोरा भगना भेलै आई घोड़ा के से घोड़सा लबका बंगला बनली ने आ नौरिया लगा ओय में ज्योति महाराज के कहिया की हो भैया नौरी कहते तोरा खातिर तोहर बहिन तोहर बंगला तैयार करलक ठीक छै बाबा आ घोड़ा के घोड़सार में कोढ़िया के कोनो ककरो घार रहै छै ने तऽ घोड़ा के लिद्दी से ओकरा बहुत नफरत रहै छै। ठीक छै बाबा। आ तऽ अपना तऽ एको बेर घर से निकलबो नहि करिह। हम नहि निकलबै। एकदम नहि निकलिह। आ नहि ठीके छै तऽ बाबा। ओकरा देह पर के माछी पड़ि गेलै तऽ बीमारी भए जेतौ, धन बीज सम्पति सब एने से ओने भए जेतौ। तू रोड पर आबि कऽ नौरियो से बेसी कचका आलू सोचि सोचि ए खेबह। बाबा। हाँ। तऽ हम भैया से भेंटो नहि करबै। एकदम नहीं करना छै। दरहू कुल रीत सदा चली आई, जान जाए पर बचन न जाए। हमर बचन नहीं राखबै तब अहाँ जानू। जय तारा। ठीक छै बाबा। चलिए रानी जी। ठीक छै, चलियौ बाबा। से तारा से तारा से तारा। ओ महावीर जी सब नाच नचाए राम गोसाई, नाचत नर जब ओई जगमाई। महावीर जी चल दियो, एकदम डायरेक्टे चल दियो, पाटो करना चाहिए सका। भाग्य कहाँ गेल किया न दूरिया सौलखी के ना ओरिया के हमरो आप गईया के रानी के माँ के ना नजदीक। किया के भेलो।